आई जानी कि डबल इंजन ले ले पहुंच जे सो जावा तो हे पुरान मालगाड़ी के डब्बा के केहू पूछी हे से ऊपरवा रख ले करो सवाब नु तो ये लोग के कुछ देव त लाजे हमनियो के देव चनारमा टेंट पंचखोरा से पुरस्कार नचनीवन के हमने के नीचवा भेजे ना चाहे ले जा अरे लोग के मजा खातिर भेज ले पूछी का है फिर जाई लो और बताई हमने के एक जगह खड़ा होकर गावे के बाद समझ जाई हलो फिर जे हलो बाकी इधर हबुल तो कब को याद कर कि कोनो गाव तो बा मान छवा आ उधर हबुल तो जाने लो कि रिकॉर्डिंग बजे तो हमने खाली मजा लेबे गलती ना नु लागे ना हाई रोज सूती दुके का रहे हो याद पर बोलो याद पड़ गइल बा बरात में सब कुछ सुंदर लागल एक कमी रह गई ओ क्या दूल्हे जाके के बड़े भाई साहब हम कहती ना इशारा इन्हें से होता बा कुछ हम ना कहते इशारा है बगल सब के कोई हम नाम धके वो आदमी के बदनाम ना करब जिस समाज में प्रतिष्ठा फले हो खेलो बाकी बताए ना के क्रोध बरतिया यो क्रोध बर जेकरा समाज में प्रतिष्ठा मिलल बा वो आदमी के नाम हम ना बताए ब्यास तो तनी कम प्रतिष्ठित वालो हइलो जन प्रतिष्ठा कमा देता नीचे वाला लो हइलो हे भगवान हे लोग के बनौले रहे जीवन में देख ले भैया अब विशेष का कहे के देख ले अब तनी फरमाइश एहसान भाई के पूरा कर दिनु वो गीत हमार ना रहे वो गीत लगभग 18 साल पहले गुड्डू साहनी स्वर्गीय गुड्डू साहनी जी गोलर ले इतना तेज गा दे कि मार्केट में चलल ना रहेगी वही गीत के मुलायम के लक्ष्मण यादव गोले चलल पर स्नदान जी जोन आई रहे हमरो के दर ले हमहु गौनी तई लो अपन एक दो जिला तीन जिला छीटल लो जहां जहां मार्केट रहे हम अपन गौनी तो हमर चारों ओर लोग चहेता दो चार गो बात चारों ओर चलल ताजू लोग जानला कि इनके हो बोलिए जिलो एगो जानला कि पारसनदान के पहिल का गीत गुड्डू साहनी गोले बाकी अदर जिला में ना भैया वो दीवाना बने तारा प्यार में होने जाके तो लोग कहीं को लंगड़ा ला बोल निकला सही है आखिर तो पहले नाम कहले मैंने दो चार जगह भूला जाइले ठीक रहल तो कह दिए के आई चला आजा तू ही आओ सोना कौन है हर आओ आओ जोना आओ ये तो फोमे है अरे लूडो खेलू हो हरा बस बहुत लूडो तक ले रहे दी हो ना तागा पड़बो नु तो पता लगे कि जॉइंटिस फेर हो गई चली वादा को के याद है बहुत कठिन मैट्रिक के रिजल्ट आइल बा मालिक हां लइकन के घरी प्रेमी लोग के जानते बनी अपने फेल भइले के पास पहले नहीं खेलो देखो नेट खोल के पहले डार्लिंग के देखो तले डार्लांग के बाद में देखल जाए अपने फर्स्ट आ जा सब प्रेमिका फेल हो गेल बिया तो उनकर बुझाई कि बाबा उनकर जी के फेर चल देले हम अगर प्रेमिका टॉप नंबर ले बिया त हर सेकंड डिवीजन बा तो अब अपना संगतियन से आप रिजल्ट नहीं बताओ दौड़ ले जाता रसले का डार्लिंग अरे तुम मेरिट लिस्ट में आइल बाड़ू कितना नंबर है 85% तो कहली कि रियली कहले कि हमारी कचाक दे आके चुमा नु दे देली अब जेकरा देखी मथुरा का पेड़ा हो जेकरा नहीं खे भेटाइल हो हरता जेकरा भेटाइल हो ओकर कामे नहीं वो दूसरे में हैरान रहता जन्नी बियाह के भइलू कबले रहेला नहीं खे भइल कबले अच्छा कब शादी होइत कब बियाह होइत आ बियाह के 2 महीना बाद मेहरन कते घरे में सूती ना वो छड़ करता रह जाता है दोबारा तो वो कहते चलिए हम तेल लेके आवता नहीं मुड़ी पर दावे के बारे जन्नी मर्द लोग के सबसे बड़का कमी हो हर एक मर्द के जितना लोग बैठल बा हिंदू मुस्लिम सिख ईसाई का कमी है जानता नहीं आपन लइका अनहरो लंगड़ होई तो राजकुमार बुझाई के डुमराव नरेश हल्दी नरेश आपन लइका आ दूसरा का मेहरारू हमनी के बड़ निक लागेला अपन गोर भी है जगावती उठिए ना उठी ना व्यवस्था ठीक नहीं है केहू के देखाव तारी मुंह अपन तबो व्यवस्था नहीं है ठीक आ दूसरा के तनी करिया भी अच्छे होने लोग तो साफ ग्रीन मन करी उलट दे ये कमे मन करके गड़िए उलट दिए जा वो फोन करता बताओ तरह की देखा तो फोनवो नहीं उठाओ लागे